भैया रुकिएगा, ये देखिए गाड़ी तक नहीं रुक सकती। आप देखिए स्थिति, ये है लाइव। भैया पकड़िएगा ना। हाँ, आप इसी तकलीफ में जल्दी बताओ कि कितना समस्या है जी। बहुत समस्या है सर। हाँ। हम लोग बहुत दिक्कत होती है। अब गर्मी है, बारिश में तो बहुत ही ज़्यादा गाड़ी आ जा नहीं सकती है। काकरो आँखी हा यहाँ नहीं पड़े हे कोई अधिकारी के, कोई बड़े नेता के, और पड़े भी नहीं, काबर कि जगह ऐसी जगह में हे, अधिकारी और नेता मन सिर्फ अपन काम बर यहाँ पर पहुँचथे और ओकर बाद भूल जाथे कि ये जगह में कोन रथे। ये रोड ला आज से 20-25 साल पहले ही बन जाना रहिस हे। जब से यहाँ मंदिर के निर्माण होए हे, वो समय से बन जाना रहिस हे। हर चुनाव में नेता मन आथे और अपन दोगला झूठा बात ला यहाँ पर करथे कि हमन रोड ला बनाबो, बड़े बड़े चीज ला बनाबो, दुकान लगही, सब चीज होही, लेकिन कहाँ है भैया? नेता मन तो आत होही ना एकर। नेता मन सिर्फ स्वार्थ के लिए आते हैं। हाँ, सिर्फ वोट दो, हम ये बनाएंगे, वो बनाएंगे, हम क्या करेंगे, वैसे। यहाँ कई बार एक्सीडेंट हो गए हैं। कलेक्टर भी आए थे यहाँ, वो भी बोलकर चले गए, काम कराएंगे, बारिश जब खत्म होगा उसके बाद काम चालू होगा, ऐसे करके, लेकिन अभी तक काम चालू नहीं हुआ है। कॉलेज जाना रहता होगा तो कैसे करते हैं रोड में? पैदल यहाँ से चढ़ना पड़ता है, उसके बाद आगे गाड़ी से जाते हैं। गाड़ी लोडिंग होके आथे ना, तो ऊपर में सामान ला छोड़ देथे, वहाँ से गाँव वाला, घर वाला अपन ट्रांसपोर्टिंग फिर अलग से किराया देना पड़थे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आज आपको छत्तीसगढ़ सरकार के काम को दिखाते हैं कि किस प्रकार से इनका काम, इनका विकास जो है वो जनता तक पहुंचता है। और उसके बाद जनता को एक बार पूछेंगे ना आप कि आपके गांव में, आपकी जगह पे विकास हुआ है कि नहीं हुआ है, तो वो हंस कर यही बोलेंगे, "भैया, हमन तो वोट दे के गलती कर देहन गा, हमर विधायक नहीं पहुंच सकत हे, हमर अधिकारी जे हा अपन मेहनत से चयन होके जो कुर्सी में बैठे हे, वो गांव तक नहीं पहुंच सकत हे, तो का विकास होही?" आप मन समझ सकथो, जो रोड ला आप मन देखे हो, एकर बारे में जब बताहूँ ना, तो आप मन भी घबरा जाहू कि एमन कैसे यहाँ पर रहथे, कैसे यहाँ से मार्केट जात होही, कैसे अपन कोई भी काम ला करत होही। काबर कि काकरो आँखी हा यहाँ नहीं पड़े हे कोई अधिकारी के, कोई बड़े नेता के, और पड़े भी नहीं, काबर कि जगह ऐसी जगह में हे, अधिकारी और नेता मन सिर्फ अपन काम बर यहाँ पर पहुँचथे और ओकर बाद भूल जाथे कि ये जगह में कोन रथे। भैया, इंसान ही रथे, लेकिन ओकर मन बर रोड बनाना जरूरी है, जो आप मन विजुअल में देखत हो। और आप मन ला बताता हूँ कि धमतरी जिला के सतियारा गांव में मौजूद हन, जहां पर गांधी मंदिर है, जहां पर अखबार के पूजा होथे, और ये वही रोड है जहां से सब झन हा दर्शन करे बर भी जाथे। लेकिन कैसे जाही? आप नीचे चट्टान ला देख सकथो। ये रोड ला आज से 20-25 साल पहले ही बन जाना रहिस हे। जब से यहाँ मंदिर के निर्माण होए हे, वो समय से बन जाना रहिस हे। हर चुनाव में नेता मन आथे और अपन दोगला झूठा बात ला यहाँ पर करथे कि हमन रोड ला बनाबो, बड़े-बड़े चीज ला बनाबो, दुकान लगही, सब चीज होही, लेकिन कहाँ है भैया? कुछ भी अभी तक नहीं होए हे। सत्यारा गांव के ये गांव वाले मन हे जो यहाँ पर मेहनत करथे और पैदल चल के बाहर तक के जाथे, जेमन परेशान रथे, है ना? सही बोलत हों गा? हाँ, सही है। हाँ? हाँ, सही। पहले बता, हाँ, कितना तकलीफ है, रोड नहीं है ता? हाँ, बहुत तकलीफ है, आ जाए बर परेशानी है। कभी गाड़ी लोडिंग होके आथे ना, तो ऊपर में सामान ला छोड़ देथे, वहाँ से गाँव वाला, घर वाला अपन ट्रांसपोर्टिंग फिर अलग से किराया देना पड़थे, वहाँ से फिर सामान उठाथे, फिर अपन घर तक पहुँचाथे। इतना तकलीफ है यहाँ। आ जाए बर भी परेशानी। बारिश में तो अभी तो ये ठीक है, थोड़ा बहुत ठीक है। बारिश में तो एकदम, हाँ, बारिश में बाइक भी नहीं चलता इधर से। नहीं चले। ना, नहीं चले इधर से। तो नेता मन तो आत होही ना एकर वोट मांगे बर? नेता मन सिर्फ स्वार्थ के लिए आते हैं। स्वार्थ है। हाँ, सिर्फ वोट दो, हम ये बनाएंगे, वो बनाएंगे, हम क्या करेंगे, वैसे। अभी जैसे सीसी रोड रहिस हे, वो भी अधूरा पड़े है वहाँ पे। आप मन देखे हो, अधूरा पड़े है। और वो सीसी रोड ला यहाँ तक घाटी तक आना था, वो भी नहीं आ पाइस। अगर घाटी तक आतिस ना, तो सीसी रोड, जहाँ हमन खड़े हन, यही तो मेन जगह है, हाँ, टर्निंग पॉइंट है या गांव पहुँचे के। हाँ, ये टर्निंग हम मेन जगह है। हाँ। यहाँ कई बार एक्सीडेंट हो गए हैं। हाँ। लोग बाग कभी क्या है, बाइक में आते हैं, बिठा कर लाते हैं महिला वगैरह को, तो फिसल जाते हैं। फिसलने के कारण किसी के हाथ में चोट, किसी के पैर में चोट, किसी के नाक कान फूट गया, फिर हॉस्पिटल ले जाओ। यहाँ से अकला डोंगरी है, मतलब हॉस्पिटल है, करीबन 10 किलोमीटर है यहाँ से। आदमी बीमार है, हाँ, बीमार तो है। पहुँचत पहुँचत कहीं दुर्घटना हो जाही। दुर्घटना हो जाही। रोड तो खराब है। रोड तो खराब है वैसे भी। अच्छा, गिरे के बाद भैया कहाथे तो आप मन ला एक बात भी बताता हूँ कि यहाँ जब अधिकारी नेता मन आथे ना, वहू मन खसल के गिर जाथे भैया, फिर भी दिमाग में नहीं आही कि रोड ला बनाना है। काबर नहीं बनाथे? का मतलब बहाना का हरे एकर मन के पास में, रोड काबर नहीं बन पाथे? वजह का है, मतलब का बोलथे जब जात, कहाँ कहाँ आवेदन दे हो अभी? आवेदन यहाँ जब भी आते हैं भैया, देते हैं अधिकारी लोगों को, लेकिन अधिकारी ध्यान नहीं देते। आवेदन दिए हैं? दिए हैं, कई आवेदन दिए हैं। यहाँ तक कि कलेक्टर के पास कलेक्टर भी आए थे यहाँ, हाँ। वो भी बोलकर चले गए, काम कराएंगे, बारिश जब खत्म होगा उसके बाद काम चालू होगा, ऐसे करके, लेकिन अभी तक काम चालू नहीं हुआ है। कब से ये स्थिति है? गांव जब से बना है तब से यही हाल है? जब से गांव बना है तब से यही स्थिति है। यही स्थिति है। हाँ, जब गांव में कुछ होता है कार्यक्रम या कुछ समस्या रहता है तो फिर हम लोग खुद रोड को बनाते हैं आने जाने के लिए। क्या क्या वादा किए थे नेता लोग चुनाव के टाइम पे? सबसे पहला तो रोड बनाएंगे बोले थे। सबसे पहले रोड बनाएंगे, वो भी अधूरा है रोड। सीसी रोड यहाँ 400 किलोमीटर में बनना था, तो 300 मीटर में बना है, फिर बाकी नहीं बना है। बाकी पैसा दब गया है? फिर दब गया बाकी। ये है भैया समस्या, जो वादा होता है उसका आधा तक ये जो काम है वो नहीं होता। भैया रुकिएगा, ये देखिए गाड़ी तक नहीं रुक सकती। आप देखिए स्थिति, ये है लाइव। भैया पकड़िएगा ना। हाँ, आप इसी तकलीफ में जल्दी बताओ कि कितना समस्या है जी। बहुत समस्या है सर। हाँ। हम लोग बहुत दिक्कत होती है। अब गर्मी है, बारिश में तो बहुत ही ज़्यादा गाड़ी आ जा नहीं सकती है यहाँ पर। अभी आप ब्रेक मारे तो ब्रेक भी काम नहीं कर रहे हैं। नहीं कर रहा है। हाँ। तो हर 6 महीने में ब्रेक शू बदलना पड़ता है। बताओ, ऐसा। काम काज के लिए आप लोग यहाँ पहुँचते हैं यहाँ पहुँचते हैं। और बड़ी तकलीफ होती है। बहुत। क्यों नहीं बन रहा? कारण क्या है, क्यों नहीं बना पाते हैं? कि ये बहुत दूर इलाका है करके नहीं बन रहा है? अब पता नहीं, अब कई बार तो आवेदन गांव के लोग दिए हैं, लेकिन आश्वासन भर मिला है, अभी तक रोड बना नहीं है। ठीक है, सबके चेहरे में बेबसी इसलिए रहती है। इसलिए रहती है। ठीक है, ठीक है सर, आप आराम से जाइएगा। ये देखिए भैया, गाड़ी चलती तक नहीं है ये रोड में, कितना तकलीफ है, आप ये देख कर ही समझ सकते हैं। बाकी और बात कर लेते हैं, आप लोग तो युवा हो, पढ़ने लिखने के लिए बाकी लोग को जाना होता होगा, कॉलेज जाना रहता होगा, तो कैसे करते हैं रोड में फिर समस्या से? कैसे क्या सर, पैदल यहाँ से चढ़ना पड़ता है, उसके बाद आगे गाड़ी से जाते हैं। ऐसा? जी। तो पूरा तो समय इसी में निकल जाता होगा दिन भर का? जी सर। कभी कभी तो स्कूल का टाइमिंग बिगड़ जाता है बारिश के समय में, तो और बहुत ज़्यादा तकलीफ होता है हम लोगों को। और किसी का तबीयत यहाँ अचानक ख़राब हो गया तो एम्बुलेंस को भी फ़ोन करो ना, तो उन लोग बोलते हैं कि ऊपर तक लेकर आओ, तो उसको खांधे पे। भैया, परेशान आदमी ऊपर तक आएगा कैसे? खांधे पे से बोह के उसको ऊपर तक ले आना पड़ता है हम लोग को। मजबूरी में लाते भी होंगे? मजबूरी में लाते हैं। और गाड़ी भी करो तो बोलते हैं कि हम लोग नीचे नहीं उतारेंगे करके, ऊपर तक ही मंगाने के लिए बोलते हैं। ऐसे हो गया बहुत, दो तीन बार, बहुत बार हो गया है। आप लोग गांव वाले सब मिलके कुछ समस्या का समाधान भी निकाल रहे हैं क्या? मतलब पैसा आपस की पैसे को मिलाकर? हमारे यहाँ जो युवा संगठन है और जो हमारे सियान लोग हैं, उन लोग अपने, हम लोग पैसा चंदा इकट्ठा करके अभी बनाए थे घाटी को बारिश में, और फिर ये ज्यों का त्यों हो गया वैसे। फिर वैसी हो गया? वैसे हो गया। कितना खर्चा आया था? खर्चा यहाँ लगभग 3-4 हजार आसपास। यही कोई चला था। जी, जी। 4-5 हजार के आसपास आया था। जी, चार। ठीक है, आखिरी में और गांव के सियान मन ले भी बात कर लेथन। कैसे गा? ले, बता दे, तकलीफ ला बता दे। नहीं बताहू तो रोड भी नहीं बनही गा। नहीं, नहीं। ले, सियान शर्मात हे माइक ला देख के। कतना समस्या हो जाथे ये जगह में, क्योंकि आप मन सब आदरणीय हो और ज़्यादा उम्र के हो बाकी मन से, तो ये जगह में कब से ये समस्या ला देखत हो? ये ह तो जब से रोड बने हे ना, तब से शुरू से उसने हवे समस्या ह। हाँ, बनबे नहीं करे, सब नेता मन आथे, देखथे, जथे त भूले, हाँ, हाँ, बना देंगे कथे, और बनाबे नहीं करे। बनाबे नहीं करे। हाँ। ठीक है, एला एग्जैक्ट सत्यारा गांव ही बोलथे? हाँ, सटियारा गांव। आसपास में का हरे और? सटियारा गांव है और तुमा सटियारा। दूर दूर में है लेकिन। दूर है, ये कोड़े गांव है, कोड़े गांव का आश्रित ग्राम पंचायत है। और धमतरी जिला है। धमतरी जिला है। ठीक है, तो ये रोड ला और एक बार आप मन देख लो, और जो जिम्मेदार अधिकारी होही, जो जिम्मेदार ये रोड ला बनाए बर नेता होही, विधायक हे, वोहू ला यहाँ पर आके एक बार परीक्षण करना चाहिए कि कतना समस्या में गांव वाले मन रथे। और बड़े दुख के बात है, अगर वोट लेके आप मन अगर पद में आए हो, तो वो पद के सदुपयोग होना चाहिए, जो यहाँ पर दुरुपयोग होत दिखत हे कि कोई काम जो है वो जनता तक नहीं पहुँचत हे और एकर मन के चेहरा में सिर्फ उदासी और बेबसी है। ये घटिया रोड ला लेके आप मन का कहू, कमेंट करके जरूर बताहू। धमतरी जिला के यह सटियारा गांव हरे। हो गया बहुत, दो तीन बार, बहुत बार हो गया है। आप लोग गांव वाले सब मिलके कुछ समस्या का समाधान भी निकाल रहे हैं क्या? मतलब पैसा आपस की पैसे को मिलाकर? हमारे यहाँ जो युवा संगठन है और जो हमारे सियान लोग हैं, उन लोग अपने, हम लोग पैसा चंदा इकट्ठा करके अभी बनाए थे घाटी को बारिश में, और फिर ये ज्यों का त्यों हो गया वैसे। फिर वैसी हो गया? वैसे हो गया। कितना खर्चा आया था? खर्चा यहाँ लगभग 3-4 हजार आसपास। यही कोई चला था। 4-5 हजार के आसपास आए हाँ, जी, 4। ठीक है, आखिरी में और गांव के सियान मन ले भी बात कर लेथन। कैसे गा? ले, बता दे, तकलीफ ला बता दे। नहीं बताहू तो रोड भी नहीं बनही गा। नहीं, नहीं, नहीं। ले, सियान शर्मात हे माइक ला देख के। कतना समस्या हो जाथे ये जगह में, क्योंकि आप मन सब आदरणीय हो और ज्यादा उम्र के हो बाकी मन से, तो ये जगह में कब से ये समस्या ला देखत हो? ये ह तो जब से रोड बने हे ना, तब से शुरू से उसनेच हवे समस्या ह। हाँ, बनबे नहीं करे। सब नेता मन आथे, देखथे, जथे तभो ले, हाँ, हाँ, बना देंगे कथे, और बनाबे नहीं करे। बनाबे नहीं करे। हाँ। ठीक है, एला एग्जैक्ट सतियारा गांव ही बोलथे? हाँ, सटियारा गांव। आसपास में का हरे और? सटियारा गांव है और तुमा सटियारा। दूर दूर में है लेकिन। दूर है, ये कोड़े गांव है, कोड़े गांव का आश्रित ग्राम पंचायत है। और धमतरी जिला है। धमतरी जिला है। ठीक है, तो ये रोड ला और एक बार आप मन देख लो, और जो जिम्मेदार अधिकारी होही, जो जिम्मेदार ये रोड ला बनाए बर नेता होही, विधायक है, वोहू ला यहाँ पर आके एक बार परीक्षण करना चाहिए कि कतना समस्या में गांव वाले मन रथे। और बड़े दुख के बात है, अगर वोट लेके आप मन अगर पद में आए हो, तो पद के सदुपयोग होना चाहिए, जो यहाँ पर दुरुपयोग होत दिखत है कि कोई काम जो है वो जनता तक नहीं पहुँचत है और एकर मन के चेहरा में सिर्फ उदासी और बेबसी है। ये घटिया रोड ला लेके आप मन का कहू, कमेंट करके जरूर बताहू। धमतरी जिला के यह सटियारा गांव हरे।